ଜ୍ୟୋତିଷ ତା ସାଙ୍ଗରେ ମୋ କଥାବାର୍ତ୍ତା ତମ ସହ କିଛି ନୁହଁ। ଜ୍ୟୋତିଷ ତମର କଣ କଥାବାର୍ତ୍ତା ତମର କଣ କଥାବାର୍ତ୍ତା ସେ ମା ଧିଆ ଗେଧ ଛୁଆ ଜ୍ୟୋତିଷ କଣ କହୁଛ? ଗେଧ ଛୁଆ ମାଙ୍କଡ ମତେ ଖରାପ ସେ ଶଳା ଜ୍ୟୋତିଷର କୋଳିକି ଯଦି ଖୁଣ୍ଟିକି ମୁଁ କୋଇଲି କି ନ ଦେଇ ଦେଇଛି मेरे नाम पे कुत्ता पालो। हाँ मने पकेइले पहुंची जीबी खोजी बुलुथिले धरा मु देबी मने पकेइले पहुंची जीबी खोजी बुलुथिले धरा मु देबी ओथरा पणकु काटी मु देबी कंचा कुआरी को जोगेई देबी बना कांथ देखी पसर देबी पुहुड़ा निया को निभेई देबी इच्छा भांगी गले अर्थ खर्च करी जापान नेबी ज्योतिष हेलेबी बो परी तम सेवा करी ज्योतिष हेलेबी बो परी तम सेवा केम लगला लागिଛି କାଲି ନଥିବ କେମିତି କାଲି କର୍ମଟା ସାରିକି ଆଜି